हाँ तो भाई साहब, कोको कोला सॉन्ग की अपार सफलता के बाद फिर से खेसारी लाल का एगो वही टाइप के गाना रिलीज हो चुकल बा उन्हीं के चैनल पे। अब भाई साहब हम आपके बता दी कि नील कमल सिंह के भी पीछे करे वाला खेसारी लाल यादव। जैसे कि आप लोग जानते हैं कि ट्रेंडिंग स्टार हुए खेसारी लाल यादव, लेकिन नील कमल सिंह ये समय बॉलीवुड तरीका गाना गा के भाई साहब एक नंबर पे ट्रेंड करत हुआ। पवन सिंह के एक दो गाना आयल बा, लेकिन उनके पीछे ना कर बोले बा। लेकिन खेसारी लाल यादव पे सब उम्मीद लगा के बैठल बा कि का नीलकमल सिंह के पीछे कर दिए का खेसारी लाल यादव। फिलहाल में 2 दिन में पीछा क के 2 नंबर पे आ गए हुए। अभी 1 नंबर पे नीलकमल सिंह बैठल हुए। चला पूरी कहानी बताते ले, वो कौन गाना बा, कितना व्यूज आ गया बा, कैसे कैसे का बा, के लिखल है, के म्यूजिक, सब कुछ बता दे मर्द यही वीडियो में। एक पहले अगर आप लोग यार हमारे यूट्यूब चैनल पे नया हुआ, चैनल को सब्सक्राइब कर ला, अगर फेसबुक हुआ पेज फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देते ला। भाई साहब आज से 2-3 साल पहले एगो खेसारी लाल गाना आई लाला कि ए राजा जाई बाजारे ले आई एगो कोको कोला। भाई साहब इतना न वायरल भैला, इतना न वायरल भैला भाई साहब भी 450 मिलियन व्यूज गई, 450 मिलियन व्यूज गई भाई साहब भी गाना। लेकिन ओकरे बाद अच्छा खासा लॉब भैल खेसारी लाल यादव के। लेकिन अब वो गाना थोड़ा थोड़ा क्रेज डाउन जब हो गया तो खेसारी लाल के लागल कि कुछ वही टाइप गाना आवे के चाहिए। तो भाई साहब पेप्सी के नाम पे खेसारी लाल यादव गाना बनेला, पोस्टर भी पेप्सी के नाम पे बनेला। लेकिन भाई साहब कुछ प्रॉब्लम की वजह से पोस्टर का नाम चेंज कइल जाला, गाना पेप्सी के ऊपर रहेला, अब पोस्टर का नाम पड़ेला हाँ के देही बेना। भाई साहब भी गाना रिलीज होला आज से 2 दिन पहले। तो भाई साहब चला हम आपके बता देते कि 2 दिन पहले रिलीज भइल तो का गुल खिलौले बा। भाई साहब हम आपके बता दिल चाहते कि 2 दिन पहले गाना रिलीज भइल बा। ये गाना के सिंगर हुए खेसारी लाल यादव और लेडीज सिंगर है शिल्पी राज। ये गाना भाई साहब खेसारी लाल के अपने यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। हाँ, खेसारी म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल से ये गाना रिलीज भइल बा। भाई साहब गजब पे ये गाना बा, गाना भी बहुत मस्त बा। हाँ फिलहाल में कोको कोला वाले सॉन्ग के ये इतना बढ़िया ना बा, लेकिन भाई साहब एगो बहुत ही बढ़िया बा, पेप्सी के ऊपर गाना बा। गाना का बोल बा ले ले आवा राजा एगो पेप्सी के बोतल। हाँ पिछली बार कोको कोला का मांग रहा, अब की पेप्सी का मांग बा। लेकिन भाई साहब चला हम आपके बता चले कि आखिरकार केकरे केकरे सहयोग से ई गाना तैयार भइल बा। भाई साहब बात कही लेखक के, लेखक भाई साहब कृष्णा बेदर्दी हुए। बात कही है म्यूजिक के, तो म्यूजिक भाई साहब आर्य शर्मा हुए। अब भाई साहब अब चला हम आपके बता चले कि ई गाना कितना दिन में कितना मिलियन व्यूज लिया बा, कई नंबर पे ट्रेंड करत बा। नील कमल सिंह के बहन हटौले कि ना हटौले। तो भाई साहब भी गाना के अइले 2 दिन भी चुकल बा। हाँ और 2 दिन में भाई साहब 2 मिलियन प्लस व्यूज लिया के 2 नंबर पे ट्रेंड कर रहा बा। बगल में स्क्रीनशॉट बा आप लोग देख ला। मतलब कि 2 दिन में 2 मिलियन प्लस व्यूज 2 नंबर पे ट्रेंडिंग भी कर रहा बा। फिलहाल में 1 नंबर में भाई साहब नील कमल सिंह अभी भी पांव जमा के बैठल बा। देखा ये हटा पहिए कि ना हटा पहिए एक कौनो गारंटी ना बा। लेकिन भाई साहब इतना समझ लिया कि खेसारी लाल यादव पूरा मेहनत लगा दे अपने ट्रेंडिंग स्टार के चीज के शुद्ध करे खातिर। फिलहाल में आप लोग के का लग रहा बा, का नील कमल सिंह के ये गाना हटा पाई का 1 नंबर ट्रेंडिंग से? नीचे कमेंट करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।